संगवारी हो, जय जोहार, मैं ओम प्रकाश अवसर। ये वीडियो में हम मौजूद हन विश्व महतारी भाखा दिवस के अवसर में छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर में। और ये जो आयोजन है छत्तीसगढ़िया क्रांति सेना के तरफ से हो है और एमे छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना के दीदी मन हमर साथ है। जरा परिचय कराथन और समझथन कि छत्तीसगढ़ी भाखा बर कैसे संघर्ष करत है छत्तीसगढ़ के दीदी मन। जय जोहार दीदी। जय जोहार। आपके परिचय दीदी? मैं लता राठौर, छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष। हाँ दीदी, तो छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी के बर जो है, कैसे देखथो छत्तीसगढ़ी ला कि का होना चाहिए छत्तीसगढ़ी बर अउ का कमी रही है? मैं छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना के गठन के बारे में थोड़ा सा बताना चाहूँ। हमन के सियान हे नंदकिशोर शुक्ला जी, जेहा राजभाषा मंच के प्रांतीय संयोजक हें। वो ह जब छत्तीसगढ़ी के काम करत रहिन हे, तो वही समय छत्तीसगढ़िया क्रांति सेना के रायपुर म गठन हो रहिस हे। संजीव भाई एमन भाषा बर काम करत रहिन हे, तो नंदकिशोर शुक्ला भैया बोलिस कि बहनी, भाषा अउ संस्कृति बर भी अगर तैं काम करना चाहत हस, तो एक संगठन बने हे, ओकर से जुड़ के अगर हमन काम करबो, तो हमन ला एक ताकत मिलही। अउ पूरा छत्तीसगढ़ियावाद के काम करत हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना। तो बहनी मन भाषा अउ संस्कृति ला लेके काम करिहा, अउ भाई मन जो छत्तीसगढ़ अउ छत्तीसगढ़ियावाद के हे, तेकर बर काम करही। तो महिला क्रांति सेना लगातार 8 साल से भाषा, संस्कृति, तीज, त्योहार, इतिहास, ऐतिहासिक छत्तीसगढ़ के जतका भी बुता हे, तेला लेके काम करत हे। एमन मतलब पद यात्रा करना, न्याय यात्रा करना, सत्याग्रह, रैली, आंदोलन, हर जगह सड़क के लड़ाई महिला क्रांति सेना भाषा अउ संस्कृति बर करे हे। जब हमन 2016 म दिल्ली गेन, सत्याग्रह करेन, उहाँ भी हमन पीएमओ कार्यालय म छत्तीसगढ़ी भाषा म पहली से पाँचवीं, जे ह हमर कानूनी अधिकार हे, जे हमन ला 1950 से मिले हे। लेकिन फिर भी छत्तीसगढ़ म चाहे कोई भी सरकार हो, भाजपा के हो चाहे कांग्रेस के हो, इहाँ छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़ी भाषा के दुर्दशा एकदम निम्न स्तर म रहिस हे। ओला क्रांति सेना के बहनी मन हमन आगे उठाए हन, अउ एला हमेशा से मांग करेन कि पहली से पाँचवीं तक प्राथमिक शिक्षा लागू हो छत्तीसगढ़ म, अउ सरकारी कामकाज के भाषा बने, अउ आठवीं अनुसूची म शामिल हो। ये मांग हे। ये मांग हे। ठीक हे, तो ये मांग बर निरंतर काम छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना ह करत हे। ठीक हे दीदी, तो कहाँ तक पहुँचे हो? अभी कुछ आशा दिखत हे कि ये मांग पूरा कब तक होही, का होही, ये कुछ दिखत हे? अभी केंद्र सरकार सबो राज्य सरकार ला निर्देश दे हे, अउ एकदम कठोर निर्देश दे हे कि मातृभाषा में शिक्षा बच्चा मन ला अनिवार्य रूप से दिया जाए। ये छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना के ही प्रयास हे कि हमन प्रधानमंत्री जी हे मोदी जी, ओकर कर हमन जाके 8 दिन तक दिल्ली में रहेन। उहाँ के सांसद रहिस हे, छत्तीसगढ़ के सांसद, लोकसभा के सांसद, एमन हमन के तीर में जाके बैठिन, ए मांग करिन, तेकर परिणाम हे कि नई राष्ट्रीय शिक्षा नीति लागू होइस। ओकर पहली तो भाजपा के शासनकाल म बिल्कुल नीति लागू नहीं हो रहिस हे, लेकिन अभी हमन के मांग के कारण नई राष्ट्रीय शिक्षा नीति सबो राज्य म होवत हे, तो छत्तीसगढ़ म भी इहाँ के सरकार ला करना ही पड़ही। अच्छा दीदी, आपके का कहना है? परिचय बताओ, फिर बताओ। मैं रीता राजगीर बिलासपुर से हूँ। अच्छा जी। और हमन 2016 से जुड़े हन महिला क्रांति सेना के संग म। जैसे लता दीदी ने बताइस हे कि हमन दिल्ली में भी गए, सत्याग्रह आंदोलन करेन, तो भाषा बर बूता करत हन और करते रहिबो। यहाँ के भाषा संस्कृति का आगे लाना है। अगर हमारे बाद जो पीढ़ी हवय, कहना चाहिए, अगर वो नहीं जानही, हम ही मन नदा देबो, तो उन मन कहाँ जानही फिर? तो हमन सब एकजुट होके, जब भी लता बोलथे, तो हमन एक साथ होके अपन जतका टाइम मिलथे, तो भाषा बर आगे आके काम करत हन हमन। भाषा बर काम हे दीदी मन के। अब आपके परिचय दीदी? मैं सुनीता हनुमंता। अच्छा। रायपुर से। हाँ, तो छत्तीसगढ़ी भाखा ला लेके आप का सोचथो, आप का समझथो? हाँ, छत्तीसगढ़ी भाषा बर अइसे लगिस हे, हमन ला अइसे लगिस हे कि हमी मन आखिरी पीढ़ी अन का छत्तीसगढ़ी बोलइया। हाँ। हमर लइका इंग्लिश मीडियम में पढ़िस, हमन हिंदी मीडियम में पढ़े, हमर लइका घर में हिंदी बोलथे, हमर सियान मन तो छत्तीसगढ़ी बोलत रिहिस हे, अउ हमू मन छत्तीसगढ़ी बोले हैं, अउ अभी भी बोलथन। खैर, वो बात अलग चीज़ है कि हमर लइका ल छत्तीसगढ़ी आथे, छत्तीसगढ़ी बोलथन, काबर हमन गाँव से जुड़े हुए लोग हन। हाँ। लेकिन कहीं ना कहीं छत्तीसगढ़ी भाषा अइसने कतका दिन ले बाँचही? हाँ। जब तक से ओमा पढ़ाई नहीं होही, छत्तीसगढ़ी भाषा नहीं बाँचा। तो यही सोच के हमन ह छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना से जुड़े हन और छत्तीसगढ़िया क्रांति सेना में, छत्तीसगढ़िया क्रांति सेना भी छत्तीसगढ़िया के अधिकार के लड़ाई लड़त हे। तो बस यही कारण रहिस हे कि अपन हर प्रांत में छत्तीसगढ़ी, हर प्रांत के एक भाषा होथे, एक बोली होथे, एक उहाँ पढ़ाई होथे ओकर। सिर्फ छत्तीसगढ़ प्रांत ही ऐसे हे जिहाँ छत्तीसगढ़ी में पढ़ाई नहीं होवय। बस यही सोच के हमला लगिस कि हमन जागरूक होबोन सब जनता ला, काबर कि छत्तीसगढ़िया मन ह अपन भाषा के प्रति भक्ति नहीं है छत्तीसगढ़िया मन ला। ओ मन आसानी से कोनो भी होय, कोई मराठी में बोलही ना, तो कोई मराठी आही ना, तो मन अपन हिंदी में बोले ल उतर जथे। कोई बंगाली मन ह बंगाली बोलही ना, तो वो हिंदी में बात करही, लेकिन छत्तीसगढ़ी में बात नहीं करय। यानी छत्तीसगढ़िया मन ह आपस में छत्तीसगढ़ी में बात नहीं करय। तो हमन ला लगिस कि नहीं, हमू मन छत्तीसगढ़ी में बात करबो, हमर लइका मन भी बात करही, तो छत्तीसगढ़ी बचही। अउ पहिली तो अउ जादा बुरा स्थिति रहिस हे। हाँ। जे छत्तीसगढ़ी बोले तेला आदमी समझे ये पिछड़ा हुआ आदमी है, पिछड़े क्षेत्र से आता होगा, इसे समझे आदमी मन। अभी तो जेन बड़े क्षेत्र कन कहाथे, तहू मन छत्तीसगढ़ी बोलत हे, है नहीं? ए भैया ये ले ले, ये सोना कच्छा वाले, ऐसे उहू मन कथे, भैया ये साड़ी ले ले। अउ दू दिन बर आथे, तहू मन सीख जाथे फेरी वाले मन छत्तीसगढ़ी। एक बार ये होइस भैया कि हमन स्वाभिमान रैली जो निकाले रहेन, ओकर लड़ाई लड़त रहे हन। तो अब हमन ह लड़न, घर में वही वही बात चलत रहय, तो लइका मन ल भी जागरूक होइस, तो लइका मन भी अपन बात करे स्कूल में जाके। तो ओकर स्कूल के लइका मन कथे, "अरे, तुम लोग छत्तीसगढ़िया हो?" तो "हाँ, हम छत्तीसगढ़िया हैं, लेकिन लगते तो नहीं हो कि आप लोग छत्तीसगढ़ी हो।" तो इन्हें बाहरी आदमी मन के दिमाग में बैठ के छत्तीसगढ़िया मैला कुचैला, शिक्षित, कमजोर होही। कमजोर होही। हाँ। ऐसे, यानी ओमन ला लगबे नहीं करे कि छत्तीसगढ़ में भी पढ़े लिखे लोगन रहिथे और पैसा वाले या प्रॉपर्टी वाले रहिथे। हाँ, पहली ऐसे हो गे रिहिस। अच्छा, ये लिखा था ना हरीश, ये लिखा है, "छत्तीसगढ़ी मातृभाषा की लड़ाई पहुंची दिल्ली।" अच्छा, पहली ये हो गे रिहिस हे कि कमजोर मनखे मन के भाषा है, अब ये है कि सजोर मनखे मन के भाषा है, है ना भाई? हाँ। ठीक, अभी ये भैया है, परिचय बताओ जी। मोर नाम संजीव साहू है, छत्तीसगढ़ी सेवक हूँ, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी हूँ। अउ छत्तीसगढ़ी में पढ़े घलो का, एमए घलो करे का? छत्तीसगढ़ी भाषा में एमए भी करे हूँ, पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय के पहला बैच के विद्यार्थी हूँ। अभी का करथो? अभी वर्तमान में छत्तीसगढ़ संवाद में एज अ डिज़ाइनर काम करता हूँ। अच्छा, ठीक भाई। हाँ, तो आप छत्तीसगढ़ी भाषा ला कैसे देखथो? छत्तीसगढ़ी में पढ़े हो तो ओकर से संबंधित रोजगार ला कैसे देखथो? बिल्कुल ठीक है ना। देखो, मैं छत्तीसगढ़ी भाषा में जब पढ़े हूँ ना, एमए करे हूँ ना, तब मोर अंदर ना छत्तीसगढ़ी भाषा के प्रति अउ ज़्यादा मया बाढ़ गए। हाँ। पहली तो रहिस, लेकिन जब मैं पढ़ाई करे हूँ ना, तब ज़्यादा मया बाढ़िस। हाँ। ठीक है, तो मोर आपके चैनल के माध्यम से सब झन से अपील और सरकार से भी अपील है कि जब लइका पढ़ही छत्तीसगढ़ी भाषा में, ओकर माध्यम से जब पढ़ही ना, तब छत्तीसगढ़ी भाखा के असली सम्मान होही। हाँ। अउ ओला उचित न्याय मिलही। आज छत्तीसगढ़ी भाषा न्याय के दरकार में है। हाँ। छत्तीसगढ़ी भाखा न्याय छत्तीसगढ़ी भाखा छत्तीसगढ़ में ही न्याय के दरकार है। दरकार है। तो वो स्थिति है आज छत्तीसगढ़ी भाषा के। अउ मोर अपील ये भी है जनमानस से कि जेन लच्छेदार भाषण छत्तीसगढ़िया नेता मन देथे, छत्तीसगढ़ी भाषा में देथे, हाँ। अउ उही नेता मन नहीं चाहे कि छत्तीसगढ़ी भाषा ह स्कूल में अउ पढ़ाई के माध्यम बने या काम काज के माध्यम बने, उही नेता मन नहीं चाहे। काबर कि अंग्रेजी मीडियम स्कूल वर्तमान सरकार ह खोल दे हे, तो वाकई में मानथों कि जेन है, अंग्रेजी भाषा जेन है, आज के मांग है, लेकिन हमर संस्कृति, हमर जड़ से जुड़ना या हमर पहचान तभे बाँचही जब हमन अपन महतारी भाखा में पढ़ाई करबो, छत्तीसगढ़ी भाषा में पढ़ाई करबो। छत्तीसगढ़ी भाषा में पढ़ाई लिखाई होना चाहिए, तो ओकर मान सम्मान बचे रही। अच्छा, ये भैया है, का परिचय भैया? जोहार छत्तीसगढ़, मोर नाम मोनी कठोत्रे हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के रायपुर जिला संगठन मंत्री के पद में हूँ। आप छत्तीसगढ़ी भाषा ला कैसे देखथो? मतलब ओकर विकास ला अउ कैसे देखथो कि का होना रहिस अतका दिन में छत्तीसगढ़ राज बने के बाद छत्तीसगढ़ी? हम तो डायरेक्ट यही किथन कि जब एला छत्तीसगढ़ राज्य बनइसे, त छत्तीसगढ़ी लेके छत्तीसगढ़ राज्य बनइसे। नहीं तो मिनी बंगाल, मिनी पाकिस्तान, मिनी पंजाब बना देना रहिस हे। छत्तीसगढ़ राज्य बनाइस हे तो राज्य बनाते समय एकर बोली भाखा के भी आठवीं अनुसूची में शामिल हो जाना रहिस हे। और ये छत्तीसगढ़ी बोली भाखा जेन हर प्रांत में आज अपन ओकर भाषा के सरकारी दफ्तर हो, स्कूल हो, पढ़ाई लिखाई हो, हर चीज में चालू हे। तो इसने एक छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी गोठिया, एकरे कारण छत्तीसगढ़ के एक अलग राज्य होइस हे, हमर पुरखा मन लड़े रहिन हे तेकर सेती। तो ये भाषा ला तो तुरंत उही समय ले लॉन्च कर लेना रहिस हे, और ये ला अभी भी एमन ह विलंब करत हे, तो एमन अपन कुर्सी के खिचड़ी पकाए बर ये ला विलंब करत हे, और छत्तीसगढ़िया समाज के और छत्तीसगढ़िया बोली भाखा के और छत्तीसगढ़ और ये छत्तीसगढ़ महतारी के बदनामी और बेइज्जती करवात हे एमन ह। ये इनका नीति ठीक नहीं है, साफ नहीं है। आने वाला समय में निमगा छत्तीसगढ़िया जब आके बैठ जाही ना, तो एमन ह मुड़ी ल धर के बैठी। इकर तीर कहीं बोले गोठिया के भी कहीं नहीं रही दोगला मन तीर। तो एकर ले मैं सचेत करत हाँ कि अभी ले एमन ह जाग जाए और एला आठवीं अनुसूची में शामिल करे और बोली भाखा ला वो पाँचवीं तक कहत हे दीदी मन, हम तो आठवीं तक पढ़ाई चालू करे एला। मैं यही बोलूँ आपके चैनल के माध्यम माध्यम से। अच्छा, जय जोहार भैया। जोहार भैया। आपके परिचय बताओ। मोर नाम धीरेन्द्र साहू है और रायपुर शहर जिला अध्यक्ष छत्तीसगढ़िया क्रांति सेना। का कहना है छत्तीसगढ़ी बर? छत्तीसगढ़ी बर बोल बोल के हमर मन के तो माथा पिरा गे हे। नेता मन के ये ह, मतलब, बहुत बढ़िया जनता ला बेवकूफ़ बनाए के माध्यम हे। जनता से वोट मांगही, जनता ला बरगलाही, अउ जनता के जब ताकत बाढ़त हे छत्तीसगढ़ी बोली भाखा से, आज भूपेश बघेल ह जब शपथ ले रहिस हे, तो छत्तीसगढ़ी में लेवत रहिस हे, तो ओला रोक दे गिस कि संविधान में ये आठवीं अनुसूची में नहीं है, आप नहीं ले सको करके। तो अभी तक भूपेश बघेल जी ह छत्तीसगढ़ी भाखा बर काय करे हे, ये बहुत बड़े सवाल है। फिर अभी चुनाव आने वाला है, फिर एमन ह छत्तीसगढ़िया मन करा जाही अउ छत्तीसगढ़ी में बोल बोल के वोट ला मांगही, बेवकूफ़ बनाही। तो आने वाला समय में छत्तीसगढ़िया जनता भी सचेत हो गए हे, काबर कि जानत हे ये मन ह हमन ला मात्र बेवकूफ़ बनावत हे, ये मन ह मात्र हमर उपयोग करत हे। हमर छत्तीसगढ़ महतारी ला आज जो सम्मान मिलना रहिस हे, वो सम्मान अभी तक नहीं मिल पाए हे। अउ एकर कारण ये हे कि एकर मन के चाबी जो है, रिमोट जो है, वो दिल्ली में है। अउ छत्तीसगढ़िया जनता मन ह अब आने वाला समय में जब 2023 में जो चुनाव होही, ओमे छत्तीसगढ़िया वादी ला बैठारही। छत्तीसगढ़िया ला बैठार के देख डरेन, अब छत्तीसगढ़िया वादी ला बैठारबो, तब फिर वो ह हमर काम करही। ये रहिस हे विश्व महतारी भाखा दिवस के अवसर में रायपुर में छत्तीसगढ़िया क्रांति सेना के भाई मन ह, अउ उनकर कहना है कि छत्तीसगढ़ी आठवीं अनुसूची में शामिल होना चाहिए। तो इकरो मांग सुने जाना चाहिए और अच्छा मांग है कि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी के पढ़ाई लिखाई हो, जेकर से भाषा सजोर हो। तो धन्यवाद। मैं ओम प्रकाश अवसर। वीडियो अच्छा लगी तो वीडियो लाइक कर लो। धन्यवाद।